की कारू झरते मोरन चेथो मुखे हिकड़ो ख्याल चेथो सारी सिंध पिणीअ जो पाछो जेको झरते जावे ओना नक जबल जो डाको शा पहाड़न मंझ रहती पंहिंजे खुद सां पाण विड़े थी पत्थर तिया है हर ने नंढड़ी नांगण आहे वासिंगन जो पंध परिया जित दाते जी शक्ति आहे के चय जी भक्ति आहे मानू साण मिले थो पत्थर मंझ गुलाब खिले थो लकी शाह सदाते सांझी देई मां हिक देख ॾिसां थो सारी सिंध प्रिय जो पाछो जेको जड़ते होडा लाल लिखे जो लेखो सारी मंझ सहाय आहे मुंह में पान ओहाई आहे दिल जी कहती बंदर तेका तुझी बेड़ी लंग रखी दे ठठे मंझ अघाड़ो थी न मुनई को जातो हो सब सजावल जुंबा दारूं तुझे खुशबू में लगे माना सारी पैसी मुर्की तेजे कान किताब जलायूं ओजा नेजा ख्वाब जलायूं ख्वाबे सब सताप्या है सब मुजावन सच पियन पे दौर मोहाणू पंजे पुटके उनजे कमते गारूं देखो पानी में को शपको थी दो आड़ी ने छोड़ामी बैठी सारी सिंध पिणीअ जो पाछो जेको जरते जागे कहंदे नेठ कछीदी काछो पंजो पान लताणी पाछो तो खांदू थियासी छाते छणदे मुंह थियासी छाते टीला गुल बनासी छाते सखर सो सेकड़ो है रूड़ी रू लताड़े इंदे से जे दरिया ते भलजी विंदे से पंजे खुद के पान ते किंदे से तुम दोखा तुंजी जात में विंदे से सारी सिंध पिणीअ जो पाछो जेको जरते जागे शायर हकंदा